लल्लू भैया, पंचर हो गे। का यार, बात बात में मारथस लल्लू भैया, मोर सड़ा दांत टूट गे यार। चल हॉस्पिटल लेके मोला। पंचर तो हो गे, ठीक है, चल एकर व्यवस्था करबे, बनवाबे। मोर दांत के पीरा ला देख ले रे भाई। बात बात में डॉक्टर के नाम लेथस यार, ते लेके जाऊं, चल पहले एकर व्यवस्था करवा। चल यार, देखथन साले, मोर दांत पीरा भले जात रहे जन्नू में साले। मोर दांत के पीरा मार एकदम बाढ़ गे भाई, लल्लू भाई, का करंव भाई, माँ के समझ का जोर से मारे भाई, ते माँ। नहीं, ज्यादा जोर से मार पड़े का भाई। का करंव भाई, पीरा। बे, साला तोर दांत के पड़े, साले पेलत पेलत तोर पसीना निकल गे। वो देख, लल्लू भैया। छोटू, 40 के पाना दे बेटा। तो 40 के पाना पता नहीं है बे। बस साले, मुझे कस्टमर आथे, चुपचाप लगा। हाथ बाहर आ गे रिहिस मोर। आगे ना भाई, कैसे कर? आओगे? आओगे? एक ला बना दे भैया। अबे मोर ला नहीं, गाड़ी ला पंचर। अरे भाई, मैं गाड़ी टायर बात करत हूँ, तोला बस ना हाथ ला ऐसे लमा के मारे के याद होथे भाई, जबड़ा में। और कुछ याद नहीं रहा है। भाई, एकर ला बना दे कथस, एकर ला का बनाहूँ यार? गाड़ी की बात करत भाई, तहूँ नहीं समझो, चाहे तोरो बौरा गे लगे तो तहूँ का परेशानी है गा? पंचर हो गे भैया। हाँ। मेन स्टैंड लगा, मेन स्टैंड। अरे, कते डहर ला किथे यार मेन स्टैंड? एते लगा। अरे यार, बीच ला, पीछू डहर ला खींच ऐसे लमा के। घुसे रिहिस हे तोर गाड़ी में। भैया, तोर गाड़ी में हा दे, का घुसे रिहिस हे? का रे? माँ कसम, गोड़ में करते सर, कहाँ गिरा देतिस रे? अब कैसे करना है? चलो बनाहूँ, 200 रुपया लगही। अरे, अतिक महंगा यार। ठीक रेट है भैया। भैया, मजबूरी का फायदा, बनाना है बनाओ, नहीं बनाना तो मत बनाओ। साले ट्यूब आ जातिस यार। कैसे करना है, बनाना है कि नहीं बनाना है? अब कैसे करबे, पीरा है तो माढ़त नहीं है। चल यार, बनवा लेथन। चल, फिर हॉस्पिटल में हम लोग जाना है साले ला। ए छोटू, पाना निकाल रे। निकाल यार, तू जल्दी निकाल, बना साले ला। जल्दी बना भाई। भैया, बन गे तुम्हार पंचर, मोर 200 रुपया दे दो। दे ना यार, तहूँ अलकरहा देर लगाथस यार। मैं रखे रहता तो मैं तोला दे देता यार। दे भाई, कौन दी? 200 रुपया जल्दी दो यार। दे दे ना। अरे दे ना भाई, एक तो मोर राढ़ ल ते तोड़ दे, मार के तू जाबड़ में डाले। तो दे, 200 गलत मांगता। अरे दो ना भाई, जल्दी दो ना यार। भैया। ठीक है भैया, चल गाड़ी ले जा। ये हरे, ये वाले हरे। ठीक है। छोटू, पाना लगा। फिर का हो गे यार? पता नहीं यार, साले काकर सकल ला देख रहे हैं सबेरे सबेरे यार। सुबह सुबह मैं तोरे सकल ला देखेंव तब से परेशानी होत हे। एक बात बताओं भाई, एक बात बताओं, मैं 3 दिन ले नहाए नहीं हूँ भाई। चल मैं पहले का हो गे तोला देख। साले का हो गे यार, फिर माँ कसम। फिर पंचर। साले समझ नहीं आत यार, का हो गे ते यार? बढ़िया। हाँ, कसम एक तो पैसा कौड़ी नहीं है साले, तो का हो गे यार, बार बार साले ला कैसे कर डरबो भाई? अबे राजू, अबे रेंगा ना बे। मैं तो नहीं रेंगा पाई भाई यार, का पिरात हे भाई वहाँ के। जब देखो तब खाली पिरात पिरात, साले रेंगा रेंगा के मोर पसीना। ते यार भाई डॉक्टर कर नहीं लेगे से, अरे साले पंचर हा बीच में पड़ गे, मैं का बताऊँ भाई। बना, बना। पंचर वाले। मतलब कुछ झोल झाल लगा। अभी तो मैं बोला था। पहली गड़बड़ लगा दी, लगा दी। हाँ भैया। अरे देख तो यार, फिर कैसे हवा खुल गे यार। पंचर लगत भैया, 2 मिनट समय दे मोला, मैं बना देता हूँ, ठीक है? अपन बैठो। फिर वही ए 200। छोटू, हाँ? मेन स्टैंड में लगा रे। ऐसा भैया? हाँ? फिर वही 200। कब ले रहे हो भैया तोर से 200 रुपया में? अरे अभी तो बना के गया ना आधा घंटा पहले। कब बना रहे भैया, मैं कब बना रहे? अरे वो चौराहा नहीं मिला रे इसका यार, तो हुआ का बात करता साले है। 200 कौन बोले भैया, 220 रुपया लग गया। यही तो बोले रहिस यार। 220। काबर कि तुमन मोर से पूरा पहली बनाए हो, ओकर 20 रुपया एक्स्ट्रा चार्ज। बनाना बना, नहीं बनाना जा। चल बना भैया। चल यार, ते दे बना यार, ते साले। चल उठा। ए बेटा, मेन स्टैंड में लगा रे। बस साले यार, गरीबी की जिंदगी में यही हाल होही, अउ का होही। साले मजा आ गे, एके मुर्गा दो बार फंस गे रे। बने बना बेटा, बने बना रे, आज तो जुगाड़ हो गे रे। हाँ, दू ठन खीला निकाल बेटा, दू ठन। तो खीला नहीं। वाह बेटा वाह, का काम करे हस रे। बेटा आज मैं दारू पीहूँ, ते कुकरा खाबे। जा बेटा आगे डाहर ना, अउ खीला लगाबे। जा बेटा जा रे। ए, ते बना रे, बना रे बेटा। ए यार राजू भाई। हाँ भाई। दो-दो बार हो गे पंचर होत। साले ईंट लग गई इसमें। साले मोला इतना डाउट होत हे। एक काम कर राजू भाई, ते आगे जाके पता कर तो का काम होत हे साले, कैसे होत हे पंचर, कुछ तो समझ में आही। हाँ भाई, ते सही बोलत हस, मोला देख के आ आज ना साले पंचर दुकान ला बने करवाना। मैं देख के आऊँ। खीला गड़ाहूँ, बाबू कुकरी खवाही, खीला ला गड़ाहूँ, बाबू कुकरी खवाही, खीला ला गड़ाहूँ, बाबू कुकरी खवाही, खीला ला गड़ाहूँ, बाबू। अच्छा बेटा, पहिली खीला ल गड़ही बेटा, फिर बाबू कुकरी खवाही। रहा ले ले रे बेटा, आओ तुमन हा दुकान में, तब तुहर मजा ल बताहूँ। भैया सही कह रिस, कुछ तो गड़बड़ हे दया कहीं के। चल आओ रे बेटा हो, आओ तुमन हा, आओ। जेकर खीला गड़ाए के ना गड़ा दे। अरे वाह बेटा, आ बेटा, एक नंबर काम करे बेटा। अब तोला हगत ले कुकरी खवाहूँ अउ मैं मूतत ले दारू पीहूँ बेटा। वाह बेटा वाह। ए, तोर गाड़ी बनिस रे? एक ठन नहीं बेटा, दू ठन खीला बता, समझे? दू ठन। अब मैं सेठ मन ला बता। सेठ, ये सही कहत रहे भैया, वो टुरा हा खीला ल गड़ात रहिसे, अउ बाप हा पंचर ला बनात हे। अच्छा? हमन ला बार-बार लूटथे साले मन हा। अब तो ओकर बाप ला नंगत ठोकना हे। ए सेठ, आगा। हाँ भैया। गाड़ी बनिस गा? हो बन गे, ये तो एक नहीं, दू ठन खीला निकले भैया हो। निकलिस कि निकालेस? कैसे बात करथस भैया? हमन विश्वास कमाथन, पैसा नहीं कमान, समझेस? या कैसे बात करथस गा? अरे खीला बेटा, तुहर मन के यही रोल है ना। चला, अरे चला, भैया, ए चल, साले एड़ा बन के पेड़ा खाथो बे, तुमन हबे। अरे भैया, ये कैसे करथो भैया? साले तुमन ला ठठाल लही आज। अरे भैया। करके रख ला, छोड़बे मत ना। बेटा, बता रे। ये खीला ल कोन लगाय ल किथे बेटा? बाबू जैसे किथे वैसे करतो। अबे ते मोर बेटा अस कि एकर बेटा अस रे? देख। अरे। साले ठठाल रे, ठठा दे। तो संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमन बिचारा काका के पार्ट 2 बनाए बर आए रहेन, मगर कुछ परेशानी के वजह से सेकंड पार्ट के शूटिंग हम नहीं कर पाहन, तो तुरंत तत्काल में एक कॉमेडी वीडियो ला सोचेन अउ थोड़ा से अब बनाए के अलवा जलवा कोशिश करे हन। बाकी कैसे लगिस, का लगिस, आप मन ह बता सकथो। तुम्हार मुंह में का कीरा परे हे? पंचर वाला 420। ये वीडियो कैसे लगिस संगवारी हो, तेला आप मन हा बताओ। बोल ना बे, बोल ना बे। लाइक, सब्सक्राइब और शेयर करना ना भूलिए। झन भुलाहू। भैया हो, बढ़ा दूंगा हमर चैनल ला गा। बाकी धन्यवाद। लाइक, सब्सक्राइब।